भूल से भी नंदू बाबू ना नहीं मु कहूची भूल से भी तमें मुक्ति पाई परिबो नाही मल्ला जाए भी मु लड़ीबी मारिदेला पर्यंत मो पुओ पाई किछि भी मु स्टेप नहीं पारे आउ गोटे कथा प्रथम समस्त माध्यम ओडावासी जनाऊँ जो कथाटा आपण पचारे मते वकिल बयान देइछंती मु तांका स्वामी नहीं बोली स्वामीर परिचय मो पाखे सफिशिएंट अच्छी एविडेंस अच्छी मु प्रमाण दे परिबी आउरी मध्ये से आपनक नारे एलिगेशन दैछन जे आपण ताकू 14 वर्ष होबा समय रे आपण ताक संगे शारीरिक संपर्क रखिथिले संपूर्ण आज्ञा भित्तिहीन कथा एटा संपूर्ण मिथ्या 14 वर्ष नहीं +2 जिते बेले सी फर्स्ट ईयर पढ़ुथिले मु निजे तांको कॉलेज को नेकी एग्जाम दवा पे जाइछि सेकंड ईयर भी एग्जाम नवा को जाइछि आपण चिंता करंतु जदि सी 14 वर्ष कहउछंती ताहले सी आज जो बयान देकी मो नारे एलिगेशन आनिसंती ताहले सेबे तो सी देई पारि थांते तांको परिवार लोक देई पारि थांते सी भी देई पारि थांते ताहले सी देई नथिले काहेकी आज कहीं से मुँह खोलिले मु जदि मुँह खोली से मोर मुँह को चाप कर दवाई से ए प्रयासटा जारी रखिछंती एबे कहि जाउछि जे आपनक नारे से तो पोक्सो आक्ट लागि थांता बोली कोन करियो उसको जो कहउसंती पोक्सो कहउसंती जो आक्टा सेटा आज्ञा नियम माने संविधान नियम जो लॉ हिसाब रे 14 वर्ष 13 वर्षर झील को लगा जाए जदि तांकर बयस सीमा हेइथिला +2 सेकेंड ईयर ताले तांको तो निश्चित ही 18 वर्ष हो जाइथिला ऊर्ध्व हो जाइथिला ताले से सही समय थिले चुप काहेंगी से लगेलेनी आपनकर मध्ये अन्य एक महिला संगे संपर्क थिला एवं से महिला पाखरु आपण किछि टंका आनिथिले जहार स्क्रीनशॉट से महिला जनक जाइकिने सोनाली पंडा को तांको यात्रा पार्टी निकटरे देथिले तो कोन कहिबे ता पर से स्क्रीनशॉट के मध्ये जनिक महिला एवं जनक किए एवं से कोनोसी आज्ञा जो महिला कथा कहउछंती सेमिति तो मो पाखु किछि एफआईआर हेई थांता एफआईआर हेई नाही जहाँ भी होबो सत्यता बाहरिबो ताले मु से सत्यतार सामना करिया पे राजी अछि गोटे छुआ भी नष्ट करछन से गोटे अभियोग आनछन बढिया कथाटा आपण पचारले जदि मु आज्ञा छुआटी नष्ट करिछि वर्षକୁ तो गोटे माँ गोटे छुआटा ही जन्म करि परिबो ना ताले दिथर आवर्ष थरे आवर्षन होई कि आ गोटे छुआटा आसला कोठु संपूर्ण मिथ्या एतरे ए अभियोग आपण खंडन करछन कि नाही एवं आगामी आपण कोन पदक्षेप लेबे मु बहुत शीघ्र फैमिली कोर्ट रो द्वारस्थ होउची सब मोर प्रूफ प्रमाण पत्र रखिछि जो सी कहउछंदी जे मु तांका स्वामी नाही बोली सबूर प्रमाण मो पाखरे सफिशिएंट अछि किछि दिन पर मध्ये आपण कहिथिले तांको से पचारिथिले छुआ पुओ विषय रे पचारिथिले एवं आपण तांको कहिथिले जे पुओटी नाही बोली से एबे कंफ्यूज होछंदी जे पुओ कहार बोली माने सी कहउछंदी पुओ कहार बोली ताले ठीक अछि जदि सी कहउछंदी पुओ कहार मेडिकल रिपोर्ट रे कोन केबे बयान को भूल हेजिबो की डीएन टेस्ट कोन केबे भूल हेजिबो की सब प्रकार प्रमाण रे म सहयोग करिया में भी राजी अछि सोनाली मैडम जो अभियोग आनले आज्ञा जे अभियोग रो सत्यता कोन कते कहले कोनोसी सत्यता नाही एडा मिथ्या पर कथारे पड़ी की निज इमेज खराब करूसंती एते बड़ गोटे स्टार से हेई साइलेन ओडिसा रो ताहले आपणे विचार करूथिबे सबु मीडिया वाला माने गणमाध्यम रे प्रकाशित होउची माने सारा ओडिसावासी देखुछंती ताले से केते मिछ कहउसंती यात्रार अभिनय ठारू रियल अभिनय टिके से नियारा करूसंती बोली समस्त गणमाध्यम रे प्रकाश करूसंती जे कहा द्वारा से परिचालित होउछ मु प्रथम रु वन डे रु कहिची सही ही कुप्रकृतिर मनुष्यटी मु ना नवा पई चाहूनी कारण जो चुंचु द्वारा को माइले हाथ गंधेइबो सेई टाइप रा से परी मनुष्य व्यक्ति को ना नवा पई चाहूना आउरे कह जाउछे जे आपण जदि तांको संगे रहिया पई चाहुतिले आपण सेमति तांको पाखु के जाकि अप्रोच न करी आपण सोशल मीडिया रे तांको वायरल करैले ई जिनसटी सोशल मीडिया रे आपण कहिले को कहिबे आज्ञा प्रथम वन डे रु मु कहिची सही व्यक्ति कथा लोभ लालांसा प्रयास रे से जो सोनाली मो नारे एलिगेशन आनिसंती आज्ञा सेटा संपूर्ण मिथ्या मु चाहिछि सी चाहि नाही मु चाहिछि किंतु सी चाहि नाही आपण केमति चाहितिले मु मो मां को डेथ हैला पर मोटा पूर्व कहि सारिछि डेथ हैला पर एटा सत्यता अछि कोनोसी मिथ्या नाही बहुत जल्दी मु जाउछि कोर्ट रो द्वारस्थ होउछि फैमिली कोर्ट रो द्वारस्थ होउछि तापरे आपणे मोर न्याय प्रति भी माने भरोसा अछि विश्वास अछि निश्चित ही मते न्याय मिल पारे जनरु आ गोटे कथा जतबेले सी आपण अभियोग करथि से नाबालिका थिले एवं आपण ताଙ୍କ सहित शारीरिक संपर्क थिले पर सत्तरे आपण पुओ को नै केते माने कसस हम देखिछु गोटे प्रथम प्रश्न होछि आपण केते ताकू केते वर्ष आपण मैरिज करथि
ପ୍ଲସ୍ ଟୁ ସେକେଣ୍ଡ ଇୟର ଯେତେବେଳେ ସେ ପଢୁଥିଲେ ବୟସ କେତେ? ବୟସ ଆଜ୍ଞା ଯାହାହେଲେ ତ 18 ପ୍ଲସ୍ ହେଇଥିବ। ପ୍ଲସ୍ ଟୁ ସେକେଣ୍ଡ ଇୟର ମାନେ 18 ପ୍ଲସ୍ ହେଇଯାଇଛି। ସେ କେତେ ନାବାଳିକା ଥିଲେ? ଆଜ୍ଞା ଦେଖନ୍ତୁ, ସେ ମିଥ୍ୟା କଥାରେ କାହା କଥାରେ ପଡ଼ିକି ଯେଉଁ ମିଥ୍ୟା କଥା କହୁଛନ୍ତି, ସିଏ ହିଁ ଜାଣିଛନ୍ତି। ମୁଁ ସେ ଯେଉଁ କଥାଟା ତାଙ୍କ ପାଟିରୁ ବାହାରିଛି ତ ସିଏ ହିଁ ବୟାନ କରୁଛନ୍ତି ସିଏ କେତେ ମିଛ କହୁଛନ୍ତି ବୋଲି। ତ ତାଙ୍କ ପାଟିରୁ ମୁଁ ଶୁଣି ନାହିଁ, ତାଙ୍କ ଆଡଭୋକେଟ କହିଛନ୍ତି କି ଏସବୁ ଓକିଲ ସେ ଆଗରୁ କହୁନଥିଲେ, ଆପଣ ମୋ କଲା ହଁ। ପରେ ବର୍ତ୍ତମାନ ସେ ହାଇକୋର୍ଟକୁ ଗଲେ, କାହିଁକି ଗଲେ କଣ ଲାଗୁଛି ଆପଣଙ୍କୁ? ସେ ଏବେ କାହିଁ ମୋ କରୁଛନ୍ତି, ଏବେ କାହିଁ ଯାଉଛନ୍ତି? ଆଗରୁ ତ ଯାଇପାରିଥାନ୍ତେ, ଆଗରୁ ତ ଲଢେଇ କରିପାରିଥାନ୍ତେ। ଆଜ୍ଞା ବଢିଆ କଥାଟା ଗଲା, ଅନ୍ୟ ଉପରେ ଦୋଷକୁ ମୁଁ ନଦିଥିଲି, ଏଥିରେ ମାଲିକର ସମ୍ପୃକ୍ତତା ଥିଲା। ମାଲିକଟି କ'ଣ କରିଲା, ଆମ ଦୁଇ ଜଣଙ୍କ ଭିତରେ କଳି କରିଦେଇ ବର୍ତ୍ତମାନ ସିଏ ସାଇଡରେ ନୀରବ ହେଇ ଯେଉଁ ନଖ ଘଷିବା କଥା ନାହିଁ ଆଜ୍ଞା, ଆଜ୍ଞା। ସେ ନଖ ଘଷୁଛନ୍ତି ଯେ ଏ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀଙ୍କ ଭିତରେ ଝଗଡ଼ା ଚାଲୁ, ସାରା ଓଡ଼ିଶା ଏଇଥିରେ ଦେଖୁ, କିନ୍ତୁ ମୁଁ ମୁକ୍ତି ପାଇବି। କିନ୍ତୁ ଭୁଲ ସେ ବି ନାଣ୍ଡୁ ବାବୁ ନା ନେଇ ମୁଁ କହୁଛି, ଭୁଲ ସେ ବି ତମେ ମୁକ୍ତି ପାଇପାରିବ ନାହିଁ। ମଲା ଯାଏଁ ବି ମୁଁ ଲଢ଼ିବି, ମାରିଦେଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। କିନ୍ତୁ ମୋ ପୁଅ ପାଇଁ କିଛି ବି ମୁଁ ଷ୍ଟେପ୍ ନେଇପାରେ। ଆଉ ଗୋଟେ କଥା କି ଆପଣଙ୍କୁ କଣ ଲାଗୁଛି ଲଢେଇ କରିବେ ଆପଣ? ସବୁ ପ୍ରକାର ଲଢ଼େଇ କରିବାକୁ ମୁଁ ଜାହିର ଅଛି। ଆମ୍ନା ସାମ୍ନା ଯଦି ହବା, ଯଦି ଟଙ୍କା ବଳରେ ଯିବା, ଯଦି ଆଇନର ସହାୟତା ନେବ, ଆଇନ ସହାୟତାରେ ବି ମୁଁ ଯିବି। ସବୁ ପ୍ରକାର ମୁଁ ନେବା ପାଇଁ ଚାହେଁ। ତୁଳସୀ ମାଲିକ ତ ଶିବଲଙ୍କା, ଏବେ ସେ କଣ୍ଟ୍ରାକ୍ଟରେ ଆଣିଛନ୍ତି। ସେ ମାଲିକ ନୁହନ୍ତି, ସେ କଣ୍ଟ୍ରାକ୍ଟରେ ଆଣିଛନ୍ତି। ତାହେଲେ ଏବେ ଏମିତି ହଉଛି କି ଆପଣମାନଙ୍କ ଲଢେଇ ଦୁଇ ବିଲେଇଙ୍କ ଲଢେଇ, ସେପଟେ ମାଙ୍କଡ ବସି ଦେଖୁଛି। ନା ଆ ଭିତରେ ମାଙ୍କଡ ହିଁ ବଳି ପଡ଼ିବ। ସମୟକୁ ଅପେକ୍ଷା କରନ୍ତୁ, ବହୁତ ଜଲ୍ଦି ମୁଁ ମାଙ୍କଡକୁ ବଳି ପକାଉଛି। ଏଇଭଳି ଘଟଣା ବର୍ତ୍ତମାନ ହବାର କାରଣ କଣ? ଏବେ ପୁଅ ଉପରେ କଣ ପ୍ରଭାବ ପଡିବ? ପୁଅ କେମିତି ଦେଖିବ ଏଇ ଜିନିଷ ଗୁଡିକୁ? ପୁଅ କଣ ଭାବିବ? କି ଏବେ ବର୍ତ୍ତମାନ ପୁଅକୁ ବି କାଳେ ସନ୍ଦେହ ହବ କି ବାପା ଠିକ ନା ବୋଉ ଠିକ? କଣ ଆପଣଙ୍କୁ ଲାଗୁଛି ପୁଅର ମାନସିକତା କଣ ରହିବ ବର୍ତ୍ତମାନ? ପୁଅର ତ ମାନସିକତା ଆମ ପ୍ରତି ପଜିଟିଭ ଅଛି। ସିଏ ବି ପୁଅ ବି ଚାହୁଁଛି ତା ମା ବୋଲି ସେ ସ୍ୱୀକାର କରିଛି। ଗଣମାଧ୍ୟମ ଆଗରେ ବି ସେ କହିଛି ମୋ ମା ଫେରି ଆସୁ ବୋଲି। ତାକୁ ସେତିକି ହୃଦୟରୁ କଷ୍ଟ ହେଇଛି ବୋଲି ସେ ତା ମାକୁ ଫେରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି। କିନ୍ତୁ ମତେ ତ ମୁଁ ପିଟିସନ ଆଜ୍ଞା ମୋ ପାଖକୁ ଆସିନାହିଁ, ଯେହେତୁ ମୋ ପାଖକୁ କିଛି ଏଫଆଇଆର ଆସିନି କି ପିଟିସନ ଆସିନାହିଁ। ମୋ ପାଖରେ କିଛି ବି ନାହିଁ। ବୟାନ ଦେଇଥିଲେ ତାଙ୍କ ଓକିଲ, ବୟାନ ଦେଇଥିଲେ ସେଇ ମାଧ୍ୟମରେ ଯେ ମୋ ନାଁରେ, ମୁଁ ଯେତେବେଳେ ତାଙ୍କର ସିଏ ଛୋଟ ଛୁଆ ଥିଲେ ଏଇପରି ମୁଁ ତାଙ୍କୁ ଗଣଦୁଷ୍କର୍ମ କରିଥିଲି, ଏଇଟା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମିଥ୍ୟା ଥିଲା। ଗଣଦୁଷ୍କର୍ମ ଯଦି ମୁଁ କରିଥିଲି, ହଁ ଯଦି ଦୁଷ୍କର୍ମ କରିଥିଲି, ତାହେଲେ ସେ ଆଇନର ସହାୟତା କାହିଁ ନ ନେଇକି ଚୁପଚାପ ରହିଥିଲେ? ଆଜି କାହିଁ ଖୋଲିଲେ? ଆଜ୍ଞା ସେମିତି କହିବାକୁ ହେଲେ ତ ମୋ ବାପା ବାହା ହେଇଛନ୍ତି ବହୁତ 10 ବର୍ଷର, 12 ବର୍ଷର କି 15 ବର୍ଷରୁ ବାହା ହେଇଛନ୍ତି। ଓଡ଼ିଶାରେ ତ ସମସ୍ତେ ଏମିତି ବାହା ହେଇଛନ୍ତି, ବାଲ୍ୟ ବିବାହ କରିଛନ୍ତି। ତାଙ୍କ ପାଇଁ ତ ଆଇନ ତ ଥିବ ନା, ସେତେବେଳେ ଆଇନ ତ ଲାଗୁନଥିଲା। ଆଜି କେମିତି ସେ ଆସିକି ନିରବ ସାଜିଥିଲେ, ଆଜି ସାମ୍ନାକୁ ଆସିଲେ। ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣ ଏଇ ସବୁ ଘଟଣା ଘଟିଲା ପରେ ପୁଅ ସହିତ କଥା ହେଲେଣି? ପୁଅ କିଛି ପଚାରିଲେଣି? ବାବା ଟିଭିରେ ପୁଅ ଜଷ୍ଟ ଏବେ କଥା ହଉଥିଲି 15 ମିନିଟ୍ ତଳେ। ସେ କହିଲା ବାବା ଆଉ ସେ ଓକିଲ ତା ଏଗନେଷ୍ଟରେ, ମାନେ ଓକିଲ ନ୍ୟାୟ ନ ନେଇକି, ନ୍ୟାୟ ସପକ୍ଷରେ ନ ଯାଇକି କେମିତି ଅନ୍ୟାୟ ସପକ୍ଷରେ ଯାଇକି ଆମ ନାଁରେ କେସ୍ ଲଗାଉଛି। ପୁଅ ବି ବହୁତ ସାମ୍ନା ଆସୁଛି। ଆଗାମୀ ଦିନରେ ବାପାଙ୍କ ପାଇଁ ପୁଅ ଲଢିବ? ମୋ ପୁଅ ତ ମାନେ ଆପଣ ଜାଣିଥିବେ ଗଣମାଧ୍ୟମରେ ସେ ବହୁତ ସ୍ମାର୍ଟ ଅଛି। ସେ କହିସାରିଲାଣି ଯଦି ବାପା କିଛି ବି ଇଏ ହେଇଯାଏ ମୁଁ ସାମ୍ନାକୁ ଆସିବି। ମୋ ମାର ପରିଚୟ ମୁଁ ମାଗିବି ଦୁନିଆ ଆଗରେ। ଯଦି ମା ଭୁଲ ଥିବ ତାହେଲେ ପୁଅ ତା ମାକୁ ଉଚିତ ଦଣ୍ଡ ଦବ? ଯଦି ମା ଭୁଲ ଥିବ? ମା ପୁଅ କଥା ତ ଆଜ୍ଞା ସମ୍ପର୍କଟା ବହୁତ ନିବିଡ଼ତା, ସେଇଟା ତ ଗୋଟେ ପୁଅ ଦେଇପାରିବନି, ତା ହୃଦୟ ସ୍ପର୍ଶ ଆସିବନି। କିନ୍ତୁ ନିଶ୍ଚିତ ହିଁ ତା ମା, ମୁଁ ଏତିକି ଭରସା ଦଉଛି, ନିଶ୍ଚିତ ହିଁ ତା ମା ପୁଅକୁ କୋଳେଇ ନେବ। ଏବେ ଗୋଟେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆସୁଛି ଯେ ପୁଅ କାହାର ବୋଲି? ଆପଣ କୁଆଡ଼େ କହିଥିଲେ ତାଙ୍କୁ ଯେ ପୁଅ ନାହିଁ ବୋଲି। ଯେତେବେଳେ ସୋନାଲି ମ୍ୟାଡ଼ାମ ଆପଣଙ୍କୁ ପଚାରିଥିଲେ ପୁଅ, ଆପଣ କହିଥିଲେ ସେ ପୁଅ ନାହିଁ ବୋଲି, କ'ଣ କହିବେ ତାପରେ? ଆଜ୍ଞା ମୁଁ ଏଇଟା ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ବୟାନ ରଖିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି, ଯେଉଁ ସେ କହିଥିଲେ ପୁଅ ନାହିଁ ବୋଲି, ତାହେଲେ ଦୀର୍ଘ 2 ବର୍ଷ ପୂର୍ବେ ଆସିକି କେମିତି ସେ ପୁଅ ଥିଲେ ରିଲ୍ସ କରିଛନ୍ତି? ପ୍ରମାଣ ସେ ଦେଇଛନ୍ତି ମିଡ଼ିଆ, ମାନେ ମୁଁ ଦେବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି ମିଡ଼ିଆ ଆଗରେ। ସେ 2 ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ ଆସିଲେ ଆମ ସାଥିରେ କେମିତି ରିଲ୍ସ କଲେ? ମା ପୁଅର ରିଲ୍ସ କେମିତି ଭାଇରାଲ ହେଉଛି? ଯଦି ଦେଖେଇବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତାହେଲେ ମୁଁ ଦେଖେଇ ଦେଇପାରିବି ଯେ ଏଇ ରିଲ୍ସଟା ତାଙ୍କର ଭାଇରାଲ ହେଉଛି ବୋଲି। ଆପଣଙ୍କୁ ବର୍ତ୍ତମାନ କ'ଣ ଲାଗୁଛି ଲଢ଼େଇ ପୁରା ଜାରି ରହିବ, ଶେଷ ନିଶ୍ୱାସ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ଲଢ଼େଇବି। କିନ୍ତୁ ମୋର ଭରସା ଅଛି ନ୍ୟାୟ ପ୍ରତି, ଉଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟ ପ୍ରତି ଭରସା ଅଛି, ବିଶ୍ୱାସ ଅଛି। ମୁଁ ନିଶ୍ଚିତ ହିଁ ନ୍ୟାୟ ପାଇବି। ନିଶ୍ଚିତ ମୁଁ ବହୁତ ଜଲ୍ଦି ଆଇନର ଆଶ୍ରୟ ନେଉଛି, ଫ୍ୟାମିଲି କୋର୍ଟର ଦ୍ୱାରସ୍ଥ ହେଉଛି। ଆପଣ
खूब जल्दी भी पाइजे। जन प्रमाण कथा यदि कहबा आपन पाखरे एमती कोन प्रमाण अछि जोथरे कि सीए वर्तमान एते एते कथा कहउछन तांको पाखरे एमती कोन प्रमाण अछि आपन पाखरे एमती कोन प्रमाण अछि? मो पाखे प्रमाण अछि भोटर आईडी अछि जे सोनाली पलेई स्वामी श्रीक्षेत्र प्रसाद सामंत सिंहार आଜ୍ଞा देखै देबी। नै नै से कोन एबे कोन तो भोटर कार्ड से आउ कोन सब अछि? भोटर आईडी अछि जोडी जन्म देथिबा छुआ जोडू मेडिकल को से जन्म देइसंदी से निजे तो सिग्नेचर करिसंदी ना से छुआर मां बोली आଜ୍ଞा नला के डॉक्टर केमिति हाँ मेडिकल सर्टिफिकेट अछि बर्थ सर्टिफिकेट अछि सब प्रकार प्रमाण अछि कोनोसी आ गोटे सेथरे ଆପଣଙ୍କ ପାଖରୁ ଖସି ଯାଇ ଅନ୍ୟ କାହା ପାଖରେ ରହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି କିଛି ନାହିଁ? से तो बयान दे देइसंती आपण गणमाध्यम देखिथिबे जते फास्ट कंट्रोवर्शियल आसिला तापर से देले जे मु नंदू बाबू पाखे आ तुलसी रे मु संपूर्ण भाव सुरक्षित अच्छी मु सारा जीवन एठी रहया ପାଇଁ चाहूची जे स्वामी और पुओ पाखु मु जिबे नाही आपण विचार करिवे गणमाध्यम विषय ଚକ୍ରାନ୍ତ ହେଇଯାଇଛି निश्चित କିଏ चक्रांत भितर सी ही फसी जाइए किंतु ताकू मुक्ति देवा ପାଇଁ ନିଜେ फसीगला निज गोड़े निजे ही सोनाली आज कुराड़ी मारदेला जो माने गछ चढ़े से माने आउ साहस देलेनी गछरू ही मूलरू काटी ଅନ୍ୟକୁ देले ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ଯାଇକି ସୋନାଲି ମ୍ୟାଡାମ ନିଜେ ସୁଇସାଇଡ୍ କରୁଛନ୍ତି କି? सुइसाइड कथा तो मु कहि परिबिनी से जदी ता निष्पत्ति मानसिक स्तर ମାନସିକ हाँ, हाँ, ସ୍ତରରେ हाँ। ନିଜକୁ ନିଜେ ସେ ସାମ୍ନାକୁ ଆଣୁଛନ୍ତି କି? हाँ निजକୁ अन्य को रक्षा करिया ପାଇଁ आज निजे बळी पड़ी गले କାହାକୁ ରକ୍ଷା କରିବାକୁ नंदू बाबू କଣ ରକ୍ଷା କରିବାକୁ जे काले गुमरटा नंदू बाबू जन मु तो खोलुची काले सोनाली मो पाखु पळे आसिले काले से खोली दबो कि सब कथार आ भितर सोनाली जदी फेरी आसे निश्चित ही सत्यता बाहरिबो नंदू बाबू ପିଲାଟି ଜନ୍ମ ହେଲା ବେଳକୁ ଆପଣ କୋଉ ଜାଗାରେ ରହୁଥିଲେ? କୋଉଠି ପିଲାଟି ଜନ୍ମ ହୋଇଥିଲା? पुरी बड़ मेडिकल रे ତା ପର ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଆପଣ କୋଉଠି ରହିଲେ? आमे गाँ रे ही रहिलु तापर पुणी कटक आसिलु कटक रे रहिलु ଆପଣଙ୍କୁ ସେଠି କିଏ ଘରୁ ତଡ଼ି ଦେଲା କି ଆପଣଙ୍କର? कौनसी किछि नै काई घर तड़िबे आम घरे तो ताको झियो परी देखुथिले आपण जानतो आम एरिया को पचारंतु आपण समस्त ही ताको भल पाउथिले मो परिवार टु आरंभ करी मो साई बंधु बांधव गाँ सारा आज ए वोटर आईडी कार आपण देखंतु गणमाध्यम रे भी देखांतु ଆଚ୍ଛା ଆगे ଦେଖ, ଆପଣ ଦେଖିବେ। ଭାଇ ଏ ଲାଇଟ୍ ଉଠେଇ ବନ୍ଦ କରୁନାହାନ୍ତି ସେ ଲାଇଟ୍ स्लो कर दी ठीक अछि ସେ ତ ଭାଇ ପଠେଇ ଦେବେ ନା आ थोड़ी देखे दे देखंतु आज्ञा मु एठी स्पष्ट भाव प्रमाण करबा ପାଇଁ चाहूची नाम कागजी पल्ले स्वामी श्रीक्षेत्र प्रसाद सामंत सिंहार बयस है 29 वर्ष निर्वाचन देइसंदी पंचायत निर्वाचन रे भोट देइसंदी आ एमएलए इलेक्शन रे भोट देइसंदी देखंतु तांको फोटो देखंतु से समय मथारे सिंदूर नहीं फोटो देखंतु आज सी केमिति मिछक मच्छरे मते नदी दउसंदी आपण सेटा गणमाध्यम रे ओडिसावासी विचार करिवे କାଗଜି ପଲ୍ଲେ କେମିତି ସୁନା ପଲ୍ଲେ बहुत जल्दी भी तार गुमर खोलियो ତ କେମିତି କଣ आपण विचार पाइबे आपण बहुत जल्दी पाइबे କିନ୍ତୁ ସୁବାସ ବେହେରା କହିଛନ୍ତି ଯେ ଯାତ୍ରା ଅଭିନେତା ଯେ ସେ ପଲ୍ଲେଇ ତାଙ୍କ ଟାଇଟଲ ପଲ୍ଲେଇ ନୁହଁ କି ପଣ୍ଡା ନୁହଁ ସୁବାସ ବେହେରା ଅର୍ଥାତ ଗୋଟେ କଳାକାର ତା ନାଁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ। आज्ञा गोटे शुणु मु प्रथम रू कही कथा उठीला सोनाली पंडा जदि होची जने ब्राह्मण संप्रदायर व्यक्ति हवा दरकार जदि से ब्राह्मण होउछंती ताहाले आर नीतिगति अछि जगन्नाथ मंदिर जाहिकी आमर मुक्ति मंडप रे निजर परिचयता चेंज करा जाए निजर जाति प्रथा को चेंज करा जाए जोटे नीतिगति हिसाब रे जे सोनाली पंडा केमिति हेले आपण पचारुछंती जदि से जाइछंती ताले तार प्रमाण दियंतु गणमाध्यम रे आपण दियंतु এই যে ভোଟର ଆଇ କାର୍ଡ ଦେଖିଲେ ଏଟା କେତେ ବର୍ଷ ପୁରୁଣା ହେବ? से बहुत तो एबे तो 29 वर्ष होला एबे रिसेंट मु काढीची मात्र गोटे ପୁଅକୁ କେତେ ବୟସ ହେଲା? पुओ को होला 10 वर्ष 10 ବର୍ଷ। ତାମାନେ 21 ବର୍ଷ ବୟସରେ ଆପଣଙ୍କ କହିବା ହିସାବରେ ଆପଣଙ୍କ ପୁଅ ଜନ୍ମ ହୋଇଛନ୍ତି। आउ गोटे स्पष्टवादी मु रखिया ପାଇଁ चाहूची से कहिसंती 15 वर्ष पूर्वे मते दुष्कर्म करिथिले आज्ञा मु 12 वर्ष पूर्वे तांको मैरिज करिछि ताल 15 वर्ष पूर्वे कल्ली केमिति एटा तो स्पष्ट प्रमाण मु दउची बयस होला 29 पुअर बयस होला 10 वर्ष ताले 11 वर्ष बयस रे तो मु तांको मैरिज करिथिले ना हमर डिस्टेंस है 11 वर्ष कि 12 वर्ष रो ताले 15 वर्ष हैला केमिति बोधे तांका जी अछंदी एडवोकेट तांका मानसिक चिंताधारा दुर्बलता अछि ओके ଧନ୍ୟବାଦ।